वासुदं वासुदं शोक विनाश कारणं नमामि निमेषपादपङ्कजम् अगजाननवपार्घं गजाननवगर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे। गणपति भगवाने गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां विषये भवरोगिणां हृदये सर्वविद्यानां दक्षिणामूर्ते नमः। ज्ञानसमुद्रहरे सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वबाधावशमनं त्रैलोक्यशाखिलेश्वरीं एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरिविनाशनं चोटानिक्कर भगवति अम्बे। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। गुरुवायूरप्पन् महरे शिवं शिवकरं शान्तं शिवात्मानं शिवोत्तमं शिवमार्गप्रणेधारं प्रणतोऽस्मि सदाशिवं वैकट्टप्पन् दिहुमकरे भगवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वतीकृतयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम्। प्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भोऽव्यं सुतं विप्रसादधिरथं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणमय्यप्प। मत्तमादङ्गकमलं कारुण्यामृगपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम्। अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मच्छत्रुविनाशनम् अस्मदिष्टप्रदाधानं शास्तारं प्रणमाम्यहम्। पाण्ड्येशवंशतिलकं केरळे केलिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम्। स्वामी शरणमय्यप्प। पञ्चरत्नाख्यमेतद्यो नित्यं शुद्धः पठेन्नरः तस्य प्रसन्नो भगवान् शास्तावसति मानसे। यस्य धन्वन्तरी माता पिता रुद्रो विषत्तमः तं शास्तारमहं वन्दे महावैद्यं दयानिधिम्। भूतनाथ सदानन्द सर्वभूतदयापर रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः। स्वामी अन्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष ममीश्वर।